बोलो गुरु घासीदास बाबा की जय हो। रागी भैया। हाँ। परम पूज्य गुरु घासीदास बाबा। हाँ। सफुरा माता भैया अमरदास गुरु के आगमन में अनेक प्रकार से आनंद मनाथे भैया। हाँ। लेकिन सफुरा माता विश्वास नहीं करत हे। हाँ। अमरदास गुरु कथे, हे माँ, हाँ। तोला विश्वास नहीं होते मैया, त तैं सात ओर के अउ लोच कपड़ा के देवा के मोला बाहर से तैं गोरस पिला के देख ले मैया। हाँ। तब तोला विश्वास हो जाही माँ। हाँ। तब तो पतियाबे ना। हाँ। ए प्रकार से बाबा जी कहे लगे। हो। माता सफुरा। हाँ। सुंदर नया कपड़ा मंगाइस भैया। हो। चार ओर के, सात ओर के। हाँ। कपड़ा के लोच देवा के बाहर से। हाँ। सफुरा माता गोरस पान कराए हे। हो। माता के ममता। हाँ। प्रगट हो गे भैया। हो। अमरदास गुरु के मुखारबिंद में। हाँ। सुंदर अमृत के समान गोरस। हाँ। बाबा जी के मुंह में पड़े लगे। पड़े लगे। माता सफुरा, हाँ। बाबा महंगूदास, हाँ। अउ भंडारपुरी के नर नारी ये महिमा ला देख के। हाँ। आनंद हो गे भैया। हाँ, हाँ। आनंद हो गे। हाँ। आनंद हो के गला पोटार के माता सफुरा भैया। हो। अमरदास गुरु ला। हाँ। मया दुलार करे लगिस। हाँ। अमरदास गुरु कथे, हे माँ, हाँ। मैं तोर बेटा हूँ दाई, मोला गोदी मा बैठार के थोकुन गोरस पान करा दे मैया। हो। मैं 12 साल से तरसत रहेंव माँ तोला देखे बर। अच्छा। ठीक हे बेटा। हाँ। गोदी में बैठार के सुंदर गोरस पान कराए हे भैया। हो। गोरस पान कराइस। हाँ। अउ ए प्रकार के महिमा ला देख के। हाँ। भंडारपुरी के। हाँ। जम्मो नर नारी। हाँ। संत महात्मा। हो। माता पिता। हाँ। आनंद में छा गे भैया। हाँ, झूमे लागे। हमर बाबा जी 12 साल में बिछड़े हुए। हो। सतलोक से दोबारा जन्म लेके आए हे भैया, आज आनंद। हाँ। के बाजा बजन दो। हाँ। आनंद के बाजा बजन दो। बजन दे। आनंद के बाजा भंडारपुरी में बजे लगे। बजने लगे। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। 12 बरस मा आगे। हाँ। बाबा जी। हाँ। 12 बरस मा आगे कहा। ओ। 12 बरस मा गुरु मोरे आगे, छोटे बड़े के भाग हर जागे। चल गाबो बजाबो हम झूम झूम के, पंथी नाचो रे नाचो रे घूम घूम के, पंथी नाचो रे नाचो रे घूम घूम के। 12 बरस मा गुरु मोरे आगे, छोटे बड़े के भाग हर जागे। चल गाबो बजाबो हम झूम झूम के। ए पंथी नाचो रे नाचो रे घूम घूम के, पंथी नाचो रे नाचो रे घूम घूम के। जय हो। ए हे। कपिलन गैया के गोबर मंगाबो, उठर अंगना ल सुघर लिपाबो, उठर अंगना ल सुघर लिपाबो। कपिलन गैया के गोबर मंगाबो, उठर अंगना ल सुघर लिपाबो, उठर अंगना ल सुघर लिपाबो। कपिलन गैया के गोबर पंथी गाबो, मंगल गाबो, पंथी गाबो, मंगल गाबो, अउ मांदर बजाबो हम झूम झूम के। ए पंथी नाचो रे, नाचो रे झूम झूम के, पंथी गाओ रे, गाओ रे झूम झूम के। खुशियन के चौका पुराबो, सोने के कलसा म दिया न जलाबो, सोने के कलसा म दिया न जलाबो। गज मोतियन के चौका पुराबो, सोने के कलसा म दिया न जलाबो, सोने के कलसा म दिया न जलाबो। जय हो। पंथी गाबो, मंगल गाबो, पंथी गाबो, मंगल गाबो, अउ मांदर बजाबो हम घूम घूम के। ए पंथी गाबो रे, गाबो रे घूम घूम, पंथी गाबो रे, गाबो रे झूम झूम, पंथी गाबो रे, गाबो रे झूम झूम, पंथी गाबो रे, गाबो रे झूम झूम के, गाबो रे, गाबो रे झूम झूम के, नाचो रे, नाचो रे झूम झूम के, नाचो रे, नाचो रे झूम झूम के। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। ये दे भैया, अमरदास गुरु के आगमन में भैया भंडारपुरी में आनंद छागे। छागे। गली गली में आनंद होए लगिस। हाँ। अनेक प्रकार से आनंद के बाजा बजिस भैया। हाँ जी। आनंद पूर्वक। हाँ। परम पूज्य गुरु घासीदास बाबा। हाँ। सफरा माता। हो। अमरदास गुरु। हाँ। बालक दास गुरु, आगर दास गुरु, अड़गड़िया दास गुरु। हाँ। पूरा परिवार सहित भंडारपुरी में आनंद के साथ रहे लगिन। हाँ। प्रेम से बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। बाबा जी के महिमा हो। अपरंपार हे भैया, हर गांव में हरे। हाँ। अपन एरिया में गांव गांव में रामत करत हे, सत्संग करत हे भैया। हो। अनेक प्रकार के हाँ। सत्संग में संत मन ला, माता पिता मन ला हो। ज्ञान लखावत हे। लखावत हे। ज्ञान लखात हे भैया। हो। के संतों, हाँ। ये दुनिया में भैया, हो। ये मानुष तन दुर्लभ हे भैया, बड़े भाग से मानुष तन मिले हे। हाँ। अउ मानुष तन ला पाके, हो। अउ मानुष तन के कदर ल नइ जानेन, हाँ। ओखर मतलब ल नइ समझेन, नइ समझेन। त मानुष तन पाना बेकार हे। बेकार हे संगवारी। मानुष तन पाके, हाँ। माता पिता के सेवा ल नइ जानेन, गुरु के सेवा ल नइ जानेन, हाँ। संत महात्मा के सेवा ल नइ जानेन, नइ जानेन, नइ जानेन। ये मानुष तन ल धिक्कार हे भैया। धिक्कार हे। माता पिता के सेवा करो, हाँ। गुरु के सेवा करो, हाँ। हैं? सतगुरु के भजन करो, भक्ति करो। हाँ जी। तबे मानुष तन हाँ, के कल्याण होही भैया। ये प्रकार से परम पूज्य गुरु घासीदास बाबा हाँ। सब संत मन ला ज्ञान लखावत हे। हो। अउ एक कलयुग में हाँ। भजन सिवाय कोई दूसरा उपाय नहीं है भैया। नहीं है, नहीं है। सतगुरु के भजन करो। हाँ। भजन में ही हाँ। परमात्मा के लोक ला पाबो भैया। हो। यह कलिकाल उपाय न कोई, भजन करो न तो सतसंगत जोई। ए कलयुग में कोई दूसरा उपाय नहीं है भैया। हो। ए पूजा पाठ कराए बर, यज्ञ हाँ। कराए बर धन पैसा नहीं है कलयुग में। हाँ। तपस्या करे बर, भक्ति करे बर हाँ जी। शक्ति नहीं है। केवल कलयुग में भजन करो। हाँ। परमात्मा के, सतगुरु के भजन से ही ये दुनिया भवसागर से पार हो जाही हंसा भैया। हाँ। ये भजन ही दुनिया में सार है। सार है। सतगुरु देव बाबा माता पिता मन ला, संत महात्मा मन ला ज्ञान लखाथे भैया। हो। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। भज लव गा भजन हवय सार। अच्छा। भज ले जी भजन हवय सार, भज ले गा भजन हवय सार, भज ले रे भजन हवय सार। आए हस तैं अकेला अउ जाबे गा अकेला, आए हस तैं अकेला अउ जाबे गा अकेला, सतगुरु ह लगाही तोला पार। ए दे। भज ले, भज ले, भज ले गा भजन हवय सार। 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 जय हो। बाबा जी, हाँ। अनेक प्रकार ज्ञान लखाथे भैया। सतगुरु के भजन करो, भजन ही सार हे। सही बात हे। सत्संग करो। हाँ। साधु संत के, ज्ञानी के, महात्मा मन के सत्संग करो भैया। हाँ हो। अउ सत्संग में ही हाँ। कल्याण हे जीवन के भैया। हाँ। ये भवसागर से पार होना हे। हाँ। सतगुरु के जय हो। भजन करो करके। हाँ, हाँ। भजन में हे। अच्छा। दुनिया से पार होबे। हाँ। संगत कर ले साधु के भैया, भोजन कर लेबे खीर गा। संगत कर ले साधु के संतो, भोजन कर लेबे खीर गा। ए संगत कर ले साधु के भैया, भोजन कर लेबे खीर जी। ए संगत कर लव साधु के संगी, भोजन कर लव खीर। तन ला तोर फरिया लेबे भैया, जइसे निर्मल नीर गा। ए तन मन फरिया लेबे भैया, जीवन ला कर लव their. तन ला तोर फरिया लेबे भैया, जइसे निर्मल नीर गा। ए तन ला तोर फरिया लेबे संतो, जीवन ला कर ले their. आए हस तैं अकेला, अउ जाबे गा अकेला। वाह, वाह। आए हस तैं अकेला, अउ जाबे गा अकेला, सतगुरु ह लगाही तोला पार। भजले, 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 भजले गा भजन हवय सार। भजले रे भजन हवय सार। भजले गा भजन हवय सार। भजले गा भजन हवय सार। जय हो। अउ का के संगत करे कथे? का करके जी? भाई बहिनी के संगत करबे, गिन गिन बांटा बटाही। भाई बहिन के संगत करबे, गिन गिन बांटा बटाही। भाई बहिनी के संगत करबे, गिन गिन बांटा बटाही। भाई बहिनी के संगत करबे, गिन गिन बांटा बटाही। भाई बहिनी के संगत कर ले, गिन गिन बांटा बटाही। संगत करबे बेटा के भैया, बहू आए म बउराही। हाँ, संगत कर ले बेटा के भैया, बहू आए म बउराही। आए हस तैं अकेला, अउ जाबे गा अकेला। आए हस तैं अकेला, अउ जाबे गा अकेला। हाँ। सतगुरु ह लगाही तोला पार। भजले, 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 भजले गा भजन हवय सार। भजले रे भजन हवय सार। भजले गा भजन हवय सार। भजले भजन हवय सार। वाह, वाह। जय हो। संगत करबे नारी के भैया, बेंदरा नाच नचाही। ए संगत कर ले नारी के संतो, बेंदरा नाच नचाही। रागी भैया, आओ। भाई बहिनी के संगत करबे भैया। आओ। अरे गिन गिन के बांटा बटाही, मिर्चा तक ला नहीं छोड़य भैया। आहो। अब बेटा के कहूँ करबे। हाँ, हाँ। त बहू आए म बउराही। बउरा जाही जी। हाँ, जब तक के बहू नहीं आए भैया, तब तक तो बेटा हे। तबे तक बेटा हे। अउ ये बहू आगे तो नोहय। अउ नारी के कहूँ तैं संगत करबे भैया, त बेंदरा नाच नचाही। ओहो। नारी के संगत करबे, बेंदरा कस नचाही। नाचते कहीं देखते करबे। नाचत रह, नाचत रह। ओ। जिंदगी भर नाचत रह। हाँ, हाँ। जय हो। ये नारी संगत करबे त भैया, बेंदरा नाच नचाही। कर ले संगत नारी के संगी, बेंदरा नाच नचाही। संगत करबे सतगुरु के, सतगुरु पथ पठाही। संगत करबे सतगुरु के भैया, भवसागर पार पठाही। आए हस अकेला, अउ जाबे तैं अकेला, आए हस अकेला, अउ जाबे तैं अकेला, सतगुरु ह लगाही बेड़ा पार। भजले, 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 भजले गा, भजले अवतार। भजले रे, भजन अवतार। भजले गा, भजन अवतार। भजले रे, भजन अवतार। भजले गा, भजन अवतार। भजले जी, भजन अवतार। भजले गा, भजन अवतार। भजले गा, भजन अवतार। बोलो गुरु घासीदास बाबा की जय हो। रागी भैया। हो। परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी बड़े बड़े संत महात्मा मन ला हाँ। अनेक प्रकार से ज्ञान लखाथे भैया, ये मानुष तन अनमोल हे भैया, हो। दोबारा आने वाला नहीं है। नहीं है, नहीं है। सतगुरु के भजन करो। हाँ। रूढ़िवादी ला छोड़ो। हाँ। हैं? हाँ। दुनिया के माया जाल ला छोड़ो। छोड़ो। छल कपट ला छोड़ो। हाँ। ईर्ष्या जलन ला छोड़ो। हाँ। सतगुरु में प्रेम लगावा। आओ, सतगुरु में प्रेम लगावा भैया। आओ जी। तभे जीवन के कल्याण हे। एखरे सेती तो कहे हे गा संत मन। हाँ। बड़े भाग्य मानुष तन पावा। हैं? हाँ। बड़े भाग्य मानुष तन पावा। अच्छा। अउ सुर दुर्लभ सत ग्रंथ गावा। अने देवता मन ला भी दुर्लभ हे भैया। ओ। ये मानुष तन। हाँ। बड़ा मुश्किल में आए हे भैया। हाँ जी। सतनाम पुरुष पिता के हाँ। भजन करो, सत्संग करो, हाँ। माता पिता की सेवा करो, गुरु की सेवा करो। हाँ। ए प्रकार से ज्ञान लखाथे भैया। बाबा गुरु घासीदास के ओ। ए अइसन ज्ञान ला देख के भैया। ओ। अउ भंडारपुरी के आसपास के सोना खान के हाँ। आसपास के जनता मन जले लगिन भैया। ओ। पंडित पुजारी मन जले लगिन। ओ। काबर? हाँ। बाबा जी के हाँ। शक्ति ल देख के, अच्छा। ओखर महिमा ल देख के, हाँ। प्रताप ल देख के, हाँ। पंडित पुजारी मन जले लगिन। हाँ। ए ह चारों जुग से आए। अच्छा। पंडित के देखे पंडित जलथे। सही बात है। हैं? हाँ। राजा के देखे राजा जलथे। हाँ। एक राजा कहूँ सबल हो गे त, हाँ, वो ईर्ष्या। राजा के राजपाट ला लड़ाई करके छीन लेथे। हाँ, ईर्ष्या हो जाथे। तबलहा के देखे तबलहा जलथे। सही बात। तोर ले मैं कम हंव रे। ऐसे कहिथे। बेंजो वाले देख के बेंजो वाले जलथे। सही बात। अउ झुमका वाले देख के झुमका वाले जलथे। जलथे। हाँ। आओ ना। हाँ, त ये जलन होथे। हाँ। अउ ये इतिहास में लिखे हे भैया, ये कहावत नो हे, इतिहास में। हो। संत शिरोमणि तुलसीदास जी महाराज जब पुरुष पिता ला ज्ञान लखाइस, त अयोध्यापुरी में सब पंडित मन जले लगिन ओखर बर। ऐसे? हाँ, अयोध्यापुरी ले निकाल दिन भैया, तो सतगुरु के भजन करत। हाँ। मरघट में जाके, अच्छा। मरघटिया में जाके महान सत्संग लगाइस। हाँ। परमात्मा के भजन करिस। सही बात है। है ना? हाँ। जेन हा ग्रंथ में, पुराण में। हाँ, आज अमर है। आज अमर है भैया। गाथा है, हाँ। ओखर नाम अमर होगे दुनिया में। हाँ जी। उसी प्रकार भैया परम पूज्य गुरु घासीदास बाबा के महिमा ला देख के आओ ना। पंडित पुजारी मन जले लगिन। हो। अउ सोना खान के राजा में जाके ईर्ष्या हो गया राजा ला। शिकायत करे लगिन भैया। ओहो। महाराज, अरे वो एक संत आय महाराज, वो ह पूरा मंदिर के, हाँ। हैं? देवी देवता के पूजा पाठ ल बंद करा के संसार ल भरमावत। हाँ। सतनाम ल जपावत हे सबला। हैं? गिरौदपुरी भंडारपुरी के संत मन सबला भड़का के अपन बस म कर ले। हो। राजा ला भड़काइन भैया। हाँ। अउ राजा सबके बात में आके, हाँ। बाबा जी के लिए पुलिस भेज के, हाँ। अउ बंदी बना के बाबा जी ला ले गे। ले गे। कोन? सोनाखान के राजा। हाँ। अउ ले जाके भैया, हो। देवी के मंदिर में लेके ओला प्रवेश कर दिन भैया। हो। देवी माता, हाँ। पुरुष पिता ला देख के, हाँ। सतगुरु ला देख के डंडा सरन गिर गे भैया। हाँ। अउ सतगुरु के स्तुति वंदना करे लगे। हो। बाबा जी कथे, हाँ। कतका भूखाय त ले आ ना। तोर शक्ति ल मैं देखत हंव कथे। नहीं, नहीं बाबा, नहीं, नहीं। ये अज्ञानी, ये मानुष मन बाबा मोला अइसने भरम में डाले हे बाबा। हो। तोर महिमा ला हाँ। मैं नहीं जानत रहेंव बाबा। हो। मोला क्षमा कर दे, क्षमा कर दे। क्षमा कर दे। अउ मोर चोला ला उबार ले बाबा। शरण में गिर गे। हाँ। पुरुष पिता कथे, आज के बाद हाँ। किसी के बात में मत चलबे। हाँ। सत मार्ग में परमात्मा तोला जेन बताए हे धर्म, वो धर्म ला चलाबे। हाँ। ए प्रकार, अनेक प्रकार ज्ञान लखा के देवी माता ला, हाँ। ज्ञान लखाइस भैया। हाँ। अउ वहाँ से मंदिर से देवी माता अंतर्ध्यान हो गे। हाँ। अउ बाबा जी अइसे वहाँ महिमा देखाइस। हाँ। अउ जतेक राजा के पाखंडी रहय, हाँ। पापी रहय, हो। अउ सबला हाँ। सतनाम पुरुष पिता भ्रष्ट कर दिन भैया। हाँ। सबला भ्रष्ट कर दिन। हाँ। अउ कितनो झन ला, अउ मंदिर के आसपास में तड़फाए लगिस भैया। हाँ। अउ ए प्रकार से अनेक प्रकार परम पूज्य गुरु घासीदास बाबा सोनाखान में महिमा देखा के, हाँ। अने राजा के परजा, मंत्री, दीवान कतको जलिन, हाँ। लेकिन बाबा जी के कुछ नहीं बिगाड़ सकिन भैया। हाँ। बाबा जी सतनाम पुरुष पिता के अउ सुमरन करके सोनाखान से वापस आगे भैया तेलासीपुर में। अउ तेलासीपुरी में आके, हाँ। अमृतमय चरित्र सतनाम पुरुष पिता के महान सत्संग करे लगिन भैया। हो। अउ ए प्रकार सत्संग करते करते समय बीते लगिस। बोलो गुरु घासीदास बाबा की जय जय। अउ, हाँ। ए प्रकार से बाबा जी तेलासी से अउ बाबा जी आगे रामत करते हुए, हाँ। कहाँ पहुंच गे? सुकली धाम। अच्छा। जेन ला कुटेला धाम, सुकली धाम से लगे भैया, सुभद्रा माता के अउ नगर में चले गे। हाँ। राजा के अनेक प्रकार अत्याचार ला देख के, हाँ। अउ पुरुष पिता चले गे सुकली धाम। अउ सुकली धाम के आसपास में कुटेला धाम में, हाँ। सफुरा माता देख करके, हो। अउ सुभद्रा नोनी मगन भय भारी। हो। अउ गर पोटार रोवय महतारी। सुभद्रा माता, हाँ। माता पिता ला देख के, हो। मैया ला देख के गर पोटार के रोए लगिस भैया। रोए लगिस। अनेक प्रकार से, हाँ। सुख दुख ल बांटिन, हाँ। अउ सुभद्रा माता, अउ सुंदर माता पिता ला, भाई मन ला घर म लेके सुंदर अउ भोजन बनाइस, भोजन पान कराइस। ए प्रकार से आनंद पूर्वक अउ कुछ दिन कुटेला धाम में रुकिन बाबा जी, अउ ओखर बाद, हाँ। अउ वहां से आगे बढ़ गे। अच्छा। बाबा जी। अउ उहों से, हाँ। कुआं बोड़सरा, कुआं बोड़सरा धाम में चले गे। कुआं बोड़सरा के धाम, अउ उहाँ के बेड़ा, हाँ। अउ उहाँ के कुआं के पानी, अच्छा। जेन जहर के समान रहे। अउ कुआं बोड़सरा के बेड़ा में भूत परेत दिनमान, अच्छा। दिनमान नाचय भैया। कुआं बोड़सरा के नर नारी मन भूत परेत मरी मसान के मारे हो। परेशान रहय, हाहाकार रहय। बाबा जी के पांव रखते ही, हाँ। हाँ, बाबा जी के महिमा ल देख के भूत परेत मरी मसान सब भाग गे भैया। कुआं बोरसरा धाम शुद्ध करके बाबा जी, और वहां से अनेक प्रकार महिमा देखात भैया आगे आइन कथे, अमरू बालक लहुरा भाई, आगर अउ अड़गड़िया गोसाई। ये सब झन लेके भैया तेलासी के छिंदहा तरिया में आकर के सुग्घर अउ भोजन पानी बनाइन हे भैया। तो तेलासी के नर नारी मन देखिन कथे को हो, अरे भैया, ना जाने कहाँ के परदेसी आए हे। हो। अउ छोटे छोटे लइका उखर संग में हे भैया, जा उमला बता दव। हाँ। ये तरिया के पानी जहर के समान हे। हो। ये तरिया के पानी ला पिए से, हाँ। खाना भोजन बनाए से, हाँ। अनेक प्रकार के बीमारी होथे। हाँ। बता दव गा भैया परदेसी मन। हाँ, हाँ। कोई बता दव, जाके बताथे भैया। अमरदास गुरु कथे, बाबा गुरु घासीदास कथे, भैया अइसन कोई बात नहीं हे। सतनाम पुरुष पिता में भरोसा रखव, विश्वास करव, हाँ। अइसे कुछ नहीं होवय। माता सफुरा कथे, बेटा, तोर महिमा ला देखाय में। अमरदास गुरु अउ सतनाम पुरुष पिता के सुमरन करके छिंदहा तरिया के पानी ला, हाँ। अउ सतगुरु के प्रताप से, हाँ। अमृत बना दिस भैया। जय हो। अमृत के समान बना के सुंदर भोजन पान करिन। अउ बाबा जी के महिमा ला देख के भैया, तेलासी के नर नारी मन, हाँ। अपन गुरु के समान, हाँ। परमात्मा के समान, परम पूज्य गुरु घासीदास बाबा ला, हाँ। तेलासी धाम में रोक लिन भैया। हाँ। अनेक प्रकार से ओखर सेवा भजन पूजा करे लगिन। बाबा जी ए प्रकार से, हाँ। तेलासीपुरी में रहे लगिन भैया। अउ तेलासीपुरी में अनेक प्रकार से महान सत्संग करे लगिन। बाबा जी के महिमा ला देख के, हाँ। अउ सोनाखान के अउ राजा के परजा मन बाबा जी के जाके चुगली करे लगिन। अनेक प्रकार चुगली करे लगिन। चुगली से तो बाबा जी बाहर होए हे, अउ ये चुगली के कारण सोनाखान के राजा के बेटा बीमार पड़ गे भैया। हो। सोनाखान के राजा, हाँ। राम राय, हाँ। राय राम के बेटा लक्ष्मण सिंह, हाँ। जेखर नाम रहिस भैया। हाँ। अउ लक्ष्मण सिंह, हाँ। भारी बीमार पड़ गे भैया। अनेक प्रकार सुई पानी, इलाज पानी करावय, जतके इलाज करावय, ओतके बीमारी बढ़ते जाय। बैगा गुनिया, हाँ। अनेक प्रकार कराइस, कोई असर नहीं पड़त हे। हो। राजा हार खा गे। हाँ। हार खा के किसम किसम, हाँ। अउ उपाय करत, हाँ। राजा खा गे हार। हाथी कर हालत उही बालक परे बीमार। राजा के, हाँ। भौंरा नन हाथी बइहा गे, पागल हो गे। अउ राजा के बेटा लक्ष्मण, हाँ। बीमार पड़ गे। अचल बीमार पड़ गे। अच्छा, अच्छा। अनेक प्रकार इलाज कराइस, हाँ। कोई फरक नहीं पड़त। नहीं पड़े। राजा परेशान हो गे। राजा सोचे लगिस मन मा, हाँ। हे परम पूज्य गुरु घासीदास बाबा, हाँ। तोला मैं दूसर के भड़कौनी में आके अनेक प्रकार तोला दुख देंव, तंग करेंव बाबा। हाँ। आज ओखर परिणाम मोला मिल गे। हे बाबा, हाँ। आ रे बाबा, आके मोर बेटा ला बचा ले। बचा ले, बचा ले। प्रकार से राजा परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी ला हृदय में बसा के अपन दीवान मन ला कथे, मंत्री मन ला के भैया हो, हाँ। गुरु घासीदास बाबा कहाँ हे पता लगाव। हाँ। मोर बेटा ला उही ठीक कर सकथे। हाँ। अउ कोई ठीक नहीं कर सके, जाव पता लगाव। हाँ। पता लगाय में पता लगिस भैया के तेलासीपुरी में बाबा जी के महान सत्संग चलत। वहीं चल दे। हाँ, हाँ। एक सुंदर सेवक ला बुला के, चिट्ठी पत्रिका लिख के, हाँ। अउ राजा थमाइस के जा भैया तेलासीपुरी में, हाँ। बाबा जी ला पत्रिका दे दे। अच्छा। अउ वो धावन, हाँ। पत्रिका लेके पहुंच गे तेलासीपुर में। हो। तेलासीपुर में पहुंच के, हाँ। वो धावन ने सत्संग में बाबा जी के शरण में गे। हाँ। अउ कैसे विनय करत हे? कैसे? गर मा फेंटा डार के अउ मुख मा तृण चबाय, दुनो हाथ ला जोर के। हाँ। अउ धावन बचन सुना। धावन बचन सुनाय, होत है सकल काल की जय। होत है सकल काल की जय। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। अउ बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। दूनों हाथ ला जोर के, गर म फेंटा डार के, हाँ। मुख म तरिन चबा के, हाँ। अउ सेवक बाबा जी ला चिट्ठी ला दे देइस हे। अउ चिट्ठी ला बाबा जी खोल के देइस अउ सुनाइस। हाँ। पढ़ के सुनाइस। के हे बाबा, हाँ। मोर बेटा बीमार पड़े हे। आके बचा ले बाबा, बचा ले मोर बेटा ला। हो। बचा ले बाबा। हाँ। मोर घर म आए आफत भारी। भारी। अउ दे दर्शन जावं बलिहारी। हाँ, बलिहारी। आके मोला दर्शन दे दे बाबा। हो। मोर बेटा ला बचा ले। बचा ले। पत्रिका में लिखे हे। हाँ। पढ़ के धावन सुनावत हे। राजा के सेवक सुनात हे। हाँ। राजा जी बिनय करके, हो। बाबा जी ला बुलाए हे कि हे बाबा, हाँ। मोर बिनय ला सुन के, हाँ। मोर अर्जी ला सुन के जल्दी आबे बाबा, मोर बेटा ला बचा ले। बचा ले। ए प्रकार से राजा बिनय करे हे। हाँ। राजा गोहरावत हे बाबा जी ला पत्रिका में। बोलो गुरु घासीदास बाबा की जय हो। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे गा। जय हो। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे गा। तोर शरण म परे हवं तो बाबा जल्दी आबे ना। मैं शरण म परे हवं तो बाबा जल्दी आबे ना। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे ना। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे ना। ए शरण म परे हवं तोर बाबा जल्दी आबे। मैं शरण म परे हवं तोर गुरु बाबा जल्दी आबे। सतगुरु स्वामी अंतर्यामी, सुनहु दुख हमारा, काटहु दुख हमारा। ए सतगुरु स्वामी अंतर्यामी, काटहु दुख हमारा, काटहु दुख हमारा। घेरी बेरी गोहरावत हँव बाबा, तहीं गा मोर सहारा, तहीं गा मोर सहारा। घेरी बेरी गोहरावत हँव बाबा, तहीं हस मोरे सहारा, तहीं हस मोरे सहारा। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे। वाह, वाह। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे। मैं शरण म परे हवं तोर, बाबा जल्दी आबे ना। मैं शरण म परे हवं तोर, बाबा जल्दी आबे ना। जय हो। हे गुरु घासी सत्यवासी, सुन लेबे मोर पुकार ला, सुन लेबे मोर पुकार। हे गुरु घासी सुख के राशि, सुन लेबे मोर पुकार ला, सुन लेबे मोर पुकार ला। हे गुरु घासी सुख के राशि, सुन लेबे मोर पुकार ला, सुन लेबे मोर पुकार ला। हे गुरु घासी सुख के राशि, सुन लेबे मोर पुकार ला, सुन लेबे मोर पुकार ला। 10 अंगुरी के बिच बिनती हे बाबा, सुनो गोहार ला, हमरो सुनो गोहार ला। ये 10 अंगुरी के बिनती हे बाबा, सुन लेबे हमरो गोहार ला, सुन लेबे हमरो गोहार ला। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे ना। वाह, वाह। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे ना। दे दे। मैं शरण म परे हवं तोर, बाबा जल्दी आबे ना। मैं शरण म परे हवं तोर, बाबा जल्दी आबे ना। तोरे शरण म आए हंव बाबा, बेटा बना ले, महूं ला दास बना ले। ए तोरे शरण म आए हंव बाबा, महूं ला दास बना ले तैं, महूं ला दास बना ले। जब भंवर म अटके नैया, आके पार लगा दे, आके पार लगा दे। अरे बीच भंवर म अटके नैया, आके पार लगा दे, आके पार लगा दे। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे ना। जल्दी आबे, जल्दी आबे, जल्दी आबे ना। ए मोर लइका परे हे बीमार, बाबा जल्दी।